धमतरी के नगरी म भारतीय शक्ति चेतना पार्टी द्वारा स्वस्थ अउ नशा मुक्त समाज बनाए बर विशाल सद्भावना रैली निकाले गईस। हाई स्कूल मैदान ले रैली शुरू करके नगर के कई वार्ड मन ले गुजरिस। रैली म नशा मुक्ति ल लेके जय घोष करे गईस। सद्भावना रैली म आसपास क्षेत्र के अनुयायी मन बड़े संख्या म शामिल होए रहिन। स्वस्थ अउ नशा मुक्त समाज विषय ल लेके कार्यकर्ता मन ह एसडीएम गीता रायस्त ल ज्ञापन भी सौंपिन। रैली म प्रांतीय अध्यक्ष कमलेश साहू, जिला अध्यक्ष योगेश्वर साहू, नगरी अध्यक्ष जागेश्वर मरकाम, सोहन लाल साहू, रोशन साहू मन ह प्रमुख रूप ले उपस्थित रहिन। मानव कल्याण संगठन एवं भारतीय शक्ति पार्टी के तहत तत्वधाम में निकाली गई है। इनका एक ही उद्देश्य है, समाज को नशा मुक्त करना, मानसिक मुक्त करना और चरित्रवान समाज का निर्माण करना। और इसमें क्या क्या आयोजन? इनमें वही कि आज जो अत्याचार पापाचार जो हो रहे हैं, उनके एक ही कारण है, नशे के कारण हो रहा है। और आज जो सरकार, जो शासन जो है, दोहरा नीति अपना करके समाज को लूटने का जो प्रयास किया जा रहा है, एक तरफ कह रहे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, लेकिन एक तरफ उसी पति को नशे पिला करके एक जघन्य अपराध कराने में जुटे हुए हैं। यह दोहरा नीति शासन को हमें एक सबक सिखा करके एक नशा मुक्ति समाज निर्माण करने के लिए यह आंदोलन छेड़ी गई है।